कोला, बारी, बारी। कोला अउ बारी गे रहे? अतके कन कहाँ जगह सिला के ले आने? बारी के टोरे हन, जगह टोरे हस? कैसे टोरे हस? कैसे टोरथे? हाँ? ऐसे, ऐसे टोरथे। कैसे, कैसे टोरथे? ए दे, ए दे, ए दे। इसने टोरथे? हाँ। ओहो। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, अभी के राउंड 8:30 हो चुके हे संगवारी हो, और रोशनी हो देख सकत हे खाना पीना रांधत हे और पकने वाला हे। अब मोला दुहूँ कहत हे, अब मैं खाहूँ भात साग, ठीक है। तो अभी मैं घर के ब्लॉग बनात हूँ संगवारी हो, ठीक है। आप मन थोड़ा सब्र रखू, कहूँ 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 जाहूँ अब बनाहूँ। अब घर के स्थिति ल देखना पड़थे संगवारी हो, फैमिली ला देखना पड़थे, कहीं जाए नहीं बने, ठीक है। तो बीच बीच में कभू कभू आप मन ला दुहूँ और जाहूँ, बाकी इंतजार रखे रहो। तो चलो फिलहाल हम खाना मैं खात हूँ। तो संगवारी फाइनली खाना खा डारे संगवारी बढ़िया से। तो एक बात आप मन ला बोलना चाहत हूँ संगवारी हो, मैं घर के ब्लॉग बनात हूँ तो बहुत व्यू बहुत डाउन हो जात हे, 200-250 जात हे डेली के एवरेज, ज़्यादा नहीं जात हे। और अलग वीडियो बनात हूँ कुछ ज़्यादा जात हे। तो आप मन थोड़ा सपोर्ट करो भाई, जब तक आप मन थोड़ा से अच्छा से सपोर्ट नहीं करहू तब तक तो मैं बाहर जा ही नहीं सकूँ। काबर घर स्थिति भी देखना पड़थे, ठीक है। तो ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करहू। अब मोर फर्स्ट पेमेंट आ जाही त अच्छा खासा एक ठो मोबाइल लूहूँ, गाड़ी लूहूँ, तब तो मैं बाहर जा सकूँ भाई। आप मन जब तक मदद नहीं करहू तो मोर ज़्यादा कुछ होय नहीं। तो आप मन के ऊपर है ज़्यादा से ज़्यादा, ठीक है। जो कुछ खर्चा रहथे घर के उड़ जाथे, ज़्यादा पैसा कौड़ी नहीं है, ठीक है। तो ओकरे कहत हूँ आप मन ला ज़्यादा से ज़्यादा मोर वीडियो ला लाइक करो, शेयर करो, कमेंट करो, सब्सक्राइब करो ज़्यादा से ज़्यादा, तभे हर चीज़ हो सके। और रोशनी ये दे अभी बर्तन वो मांज के आ गिस हे, काबर खाना खा डारे हन दोनों जी। तो चलो आप आगे ब्लॉग कंटिन्यू करबो। तो संगवारी हो अभी के राउंड 10 बजे संगवारी हो, और रोशनी कहाँ ले दे का जिनिस फेर से ले आनिस। अब माई लोगन मन के का है, बस साग सालन सिलाना है, और डौका पीला मन बैठे रहो घर में, दिमागी मारत रहो, उसने चलथे। आए बेचारी मन कहाँ घूम घूम के, घूम घूम के का भाजी, का नरवा, का डोली मन ला देखत हे दे। काय भाजी लानिस हे ये दे, करमत्ता भाजी, ठीक है। तो संगवारी हो देख सकत है आज रोशनी है कहाँ ला करमत्ता भाजी ले आनिस हे और निमारत हे दे। कहाँ गे रहे जी? कोला, बारी, बारी। कोला और बारी गे रहे? अतके कन कहाँ जगह सिला के ले आने? बारी के टोरे हन, जगह टोरे हस? कैसे टोरे हस? कैसे टोरथे? हाँ? ऐसे, ऐसे टोरथे। कैसे, कैसे टोरथे? ए दे, ए दे, ए दे। इसने टोरथे? हाँ। ओहो, तो आज करमेता के भाजी खाबो संगवारी हो। रोज रोशनी के थंबनेल देखत ह ना, तो आज बन जाली थंबनेल देख सकत हो। देखे होही भाजी वाला। आज मैं भाजी साग खाऊंगी कही आज के थंबनेल में। आज सकाल 12 बजे थे, है ना? गाइस, ये दे हमन मिर्चा टोरत हन, मिर्चा जगह हन बारी में अभी। देखो संगवारी हो, रोशनी अभी मिर्चा टोरत हे, मिर्चा ला खाही, खाबे ना? सब्जी रांधबे। सब्जी रांधबे? कते में हम सब खाबे तहन रे? ये दे। ये में हम खाबे? तीर। ये दे मिर्चा। ये दे मिर्चा। भाटा। ये भाटा भी? ये वही देखो संगवारी हो, भाटा भी है हमर बारी में। नान बूटी बारी है। तो संगवारी हो, अभी के राउंड 1 बज के संगवारी हो, मैं नहा धो के रेडी हो चुके हूँ, ठीक है। और रोशनी मोर ये दे हमेशा की तरह 12 बजे के समय में खाना निकाल डारे हे। ये दे यहाँ पर करमेता भाजी और यहाँ पर आलू की सब्जी सुबह के बचे रहिस हे, तो रोशनी भी अपन खात हे। ये देख सकत ह, रोशनी भी अपन निकाल डारे हे ये दे ओकर थाली, ठीक है। तो चलो खाना पीना हमन खाथन संगवारी। तो संगवारी फाइनली पेट भर के संगवारी हो, और रोशनी चाट चाट के खाते हे, देख सकत हो दे, तहन बड़की लोटा मांजही। तो चलो अब आराम करथन संगवारी हो। तो संगवारी हो अभी के राउंड 5 बज चुके हैं संगवारी हो, और हमर रोशनी अब संझा के दे खाना पीना पकाए के रेडी चालू कर दे। हमेशा की तरह जैसे डेली ब्लॉग में अपन देखता हो का भाई, दिन भर खाना पीना खाओ जो कुछ रहे दिन भर के वही ला बताना रहता डेली लाइफ स्टाइल। तो ये देख सकत ह रोशनी हमर का बना हे जगह, ये देख सकत ह गीला गीला पिसान, त हमन ला चीला रोटी खवाही अभी रोशनी ह ना रोशनी। हाँ। और ये देख सकत ह यहाँ पर तेल ला देत हे तावा में, आ ये जगह चीला रोटी ला पूरा ये दे गिल्ला कर दे हे। तो गिल्ला नहीं, पिसान ला साने हवा। वही तो गिल्ला करे से सादा सादा ये दे झोर कस। हाँ। तो अभी हमर चीला रोटी बनने वाला है संगवारी हो। चल तो मैं डाल देखी हमर संगवारी मन। ओहो, देख सकत हो संगवारी हो, किस प्रकार से हमर चीला रोटी ये जगह बनी, सादा सादा। वाह, सिनेमैटिक शॉट बढ़िया आज संगवारी हो। एक नंबर जी। तो संगवारी हो, अभी अराउंड 6, 6:30 हो चुके हे संगवारी हो। अउ अतका टिप चीला रोटी बनाए रहेन, त मोर भतीजा आइस, वो आधा खा लिस, हमन बांट खोट के खतम हो गयो। अउ वो ब्लॉग ल नहीं बना पाए जबकि। आए दे रोशनी अभी भात चुर गए हमर, अउ टमाटर के चटनी बनात हे, अभी टमाटर के चटनी बनात हे, ओकर बाद खाबो खाना। त संगवारी हो, एदे पीसी में कहत हे, लेकिन रोशनी नहीं पीसिस हे, टमाटर ला भूंज दिस हे, एदे छील ले हे, अउ एदे हाथ में ही गुड़त हे। हाथ के स्वाद मस्त आथे भाई, हाथ के गुड़े हे ना, बहुत टेस्टी टेस्टी आथे, ये देख सकत हे। तो संगवारी हो, हमन दोनों जी के भात निकल गए, वो देख सकत रोशनी निकालिस, ये दे दोनों जी के भात अउ साग, टमाटर के चटनी अउ ये भाजी। हाँ, दे दे, उच में दे दे। पर पीसे चटनी ला ना गुड़े अच्छा लागथे, गुड़े वाला चटनी एकदम मजा आ जाथे। ठीक है, ते आज मजा ही। तो संगवारी हो, फाइनली मोर हाथ में आ गए मोर अभी के भोजन, देख सकत हो। तो संगवारी, थोकन खात खात भी आप मन ला बता देत हूँ जी भाई, मोला कमेंट कर दिस कि भैया ते खाना खा सकते ले बताबे, मोला बढ़िया लगथे कि। तो चलो आज ओकर खातिर आज थोकन बना ही दे देथन खात खात। खुश भाई, तो खातिर आज खा ले हूँ। पहली बनात रहेंव जी, मकम मकम बनात हूँ, काबर कोई कोई आड़े मन पसंद नहीं करे ना खाना खात खात ला, ओकरे काट काट देत हूँ बीच बीच ला, कैसे करबे। तो संगवारी, पहली खाना पीना हो गए संगवारी हो, जो कुछ खाए पिए हैं सब ला देखी हैं, धोही मांझी बाहर अंग जाही अभी, ठीक है, या देखत हन धोही तो धोही है, सुबह धोही, ठीक है। तो संगवारी हो, आज के ब्लॉग अगर आप मन ला अच्छा लगिस होही, तब वीडियो ला एंड करने के समय आ गए भाई। काबर वीडियो एडिटिंग भी करे लागथे, तो ज़्यादा में लंबा घींचो नहीं रथिया। शाम के होथे खाना पीना खात हन, वीडियो एंड कर दो तो बढ़िया रहथे, ठीक है। तो अच्छा लगिस होही आप मन ला मोर डेली लाइफ स्टाइल दई कुछ ज़्यादा ही बतात हूँ, आप मन ला भी बाहर जाए नहीं पात हूँ, तो चैनल ला जरूर सब्सक्राइब करू और वीडियो लाइक करे मत भागू भाई, लाइक करे बिना जहुच मत, सब्सक्राइब जरूर करू और ऑल पे सेट जरूर कर लू, नोटिफिकेशन बेल ला ऑल पे सेट कर लू, ताकि नोटिफिकेशन आप मन जगह पहले पहुँच जाए, सबसे पहले वीडियो अपलोड करते ही पहले पहुँच जाए, ठीक है। तो चलो मिलबो संगवारी हो नवा ब्लॉग में कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।